नमस्कार प्रणाम। हम हैं रिंकू भारती गोस्वामी गरुड़ भारती न्यूज़ चैनल से और बहुत भारी ब्लॉग बने जा रहा बा। हम जाते हैं अपना खेत में, ए वैनिटी से उतर के पैदल चल, पीछे देखो मोटरसाइकिल फॉलो कर रहा बा हमनी के। जय जी नीलम जी यहाँ के बानी है नु हमार मदर इन लॉ, यहाँ के संगे हम जाता नहीं करैला जन हमनी के 6 महीना पहले रोप के गए रहनी सा वो बड़के हो गई बाबा। करैला तुरल जाए संगे भरुआ बनाए भरुआ बनी तकारी भर के मसाला भरुआ बहुत अच्छा। देखी लोग सब भी आई अगर खाए के मन करे ता देखी अम्मा जी ई जौन बिया बा तौन कहाँ से रउआ किनले बानी, बड़ा बढ़िया जामल बा। देखी हमार करैला के है, देखी करैला के खेती हमनी कर दिले बानी सन। आज फुलाता फरियो गल बाबे। आज हमनी के करैला के भरुआ बनाए सन। कितना मेहनत लागल रहे हमनी के रोपे में बाबरे। हम बाल्टी से पानी भर भर के होजी से ले आई घर से टांग टांग के दुगरा से हनु पतो बिया तो पानी देखरे के लाए के पड़ी कि वो हमें लाए ना हम ले, मुझे टेंशन मत ली। तो बाल्टी से कल से चला चला के हम भर भर टांग टांग के ले आइल बनी हनु। आई पटौनी सारा पटो के देखी लोग कितना बड़ हमार करैला के खेत बा हनु। हम सब सीख ले बानी, नैहर से सीख के आइल बनी। हमार कोनो दिक्कत बा घरवा में काहे नैहर से सीख के आइल भेजे ना सिखौनी हम। हाँ माने अमो जी सिखो कुछ गड़बड़ा जाला काम हो तो यहाँ का सिखाई ले हनु। नैहर से हम अपना नैहर से सीख के आइल रहनी तबे ना सिखौनी है तोरा के। अरे ददिया सास जी मेरे दादी जी तो कहते रहो कुछ लूरे ना रहे। दादी तो खाली बोलत रहे ओकरा के का पता बा, देख जलत रहे हमरा से। अब यहाँ के ददिया सास हमार कदम यहाँ से जरी ले इतना सुंदर बानी, ब्यूटीफुल बानी तो वही चलेली। तो हमनी के आज करैला तुर के ले जाम सब बनाएम सब भरुआ। आ कितना बढ़िया आज दिन भर बाप रे, दिन भर बुझात रहन पसेना के मर जाए से इतना गर्मी तिल मिला जात रहने सा बाप रे। देही में से बहुत आग फेंकता अब जाके तनी आराम देखी कितना ठंडा ठंडा है। सब गेहूं दवनी है सब सास पतो मिल के सब दवरी हो गइल बा। सब के आटा उटा चाहिए तो बताएं। आटा का के गेहूं ना दिए डायरेक्ट आटवा देवे में फिर दिक्कत है। पिसवा लेके जाते हो चली फिर पिसवा के दे देती। मशीन धइल बा ना घरे, हैं मशीन बा ना ना लोग अपन ले जेते पिसवाई। तो ठीक बा अनु सब हमरे खेत ह। हाँ है सब हमार सासू माई के खेत बा। देखत रही लोग सब हमार सासू माई के खेत बा। पूरा गाँव हमार सासू माई के ह। गड़िया गड़िया कुल दिखाओ हम। और देखियो दुआरी पर हमारा ससुरा में गाड़ी लागल बा। हां 100 गो गाड़ी चलत है, ट्रक 10 गो बा, छोटकन गाड़ी 100 गो बाड़ी सन। आ वही हिसाब से हमार सासू माई ज्वेलरी पर हमरा का नाप पहन कहते मत पहन चोर छीन लिए सन। छीन लिए ना बच्ची है। आ यहाँ के नु चोरवा ना चोरावेले सन काहे से यहाँ डराए भाग जाला लोग। हां मुंह देख के भाग जाला सन। हई बाड़ी है हमारा देखी है ना, ये हमारे ननद लागे। हाँ नु दूर के। हाँ यहाँ के हस्बैंड का नाम है सुखल। सुखल बका सुखल बहू है, सुखल बहू नैहर में आइल बानी तो तनी करेला भेंट हो जाए सब लेके जाई। अच्छा थोड़ी ए माजी गलती हो गई। आचरा कब से गिर गल लोग का जाए दे लो ढक ले तो के समझ में आइल कुछ हो। हाँ फ्लो सीख के आइल बड़ी समझ में आइल। फ्लो में आचर हमार गिर गो रहा। लेकिन हमार सासू में बहुत अच्छा बानी, वेस्टर्न डिजाइन के बानी एकदम आजकल के जमाना के हिसाब से। हम कुछ जाए गेहूं बेच के जो पैसा आई तो लेके जाए वी मार्ट। हाँ ले जाके जीन्स टी शर्ट किनवा दे। हाँ अरे 100 रुपए काहे चढ़ी रे पगली। यहाँ के बेटा निमन ना है, एको हमार शौक ना पूरा, लेकिन अम्मा जी हमार सब श्रद्धा पूरा कर दे सब जा दे बेटा। करो थे सब इन्हें के खातिर हम खुश नहीं कि रो अपने बेटा के चेक करी। भाई कहे जरूरत है तो से रोवा का होल बा कहते 100 रुपए की जींस टॉप पहनाए पहनी जींस टॉप चश्मा और रिबॉक के जूता खरीद के दे दौड़ी ना गांव के लोग रही एकदम हमार पतो का से ले बड़ी लंदन से गांव से हम डरैला कि गांव हम हमारा अम्मा जी जितना माइल होता है मरद ना माइल। हमरा टेंशन में कोई गर्लफ्रेंड तो नहीं रखले कहीं। हां मुझे पता करे ना हमरा डाउट बा रोवा बेटा पर डाउट बा। ना हमार बेटा ऐसे बहुत अच्छा बा। अब एक दिन फैसला हुई बेटवा का बोला के एक दिन फैसला हुई कि कहीं हमरा कान केकर सो छोट हो बेटवा किए। अच्छा तनी बहु लोग घरे में रहे सड़िए में रहे हमार ऐसा ना हम तो सब कराएं हमरे जीते जी कर ले। बाद में मिले ना मिले। हाँ तो यह प्रार्थना करम भगवान से रवा कहियो ना मरे जिंदे रहे। हम अमृत पी के आइल बनी।
सातों जन्म तक तहेंगे बोला गौरव भारती के साथ है। फिलहाल मैं यहाँ का बानी हमारे सासू माई जे जी नीरव जी प्रणाम रउआ लोग खुश रहब स्वस्थ रहब मस्त रहब। आ करैला के तरकारी खाए आई। हाँ गेहूं ले आए गेहूं लेके जाई आ करेला के भरुआ सब्जी खाई आ मस्त रही सुबह से खून बनाई। ठीक नु प्रणाम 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 प्रणाम। बना रही लोग गौरव भारती के संगे।